500 रुपयाच्या 7 लाख रुपया किमतीच्या फेक नोटीचे धागेदोरे आता कोलवाळे झेली मेरेन पावल्यात. ह्या प्रकरणातलो मेन मास्टरमाइंड NDPS केसीन कोलवाळे झेलीन आसात. कोलवाळे झेलींतल्यानूच त्याने फोना वयल्यान खोट्यो नोट्यो खऱ्यो करपाची सुत्रां हाताळ्ळी म्हणून आता आयकपाक येता. प्रकरणातलो मुख्य सूत्रधार सर्फराज कोलवाळ बंद खणीत आसा. बंद खणींतल्यान सर्फराजान ताचो भाव मोहम्मदाक फोन करून 500च्यो फेक नोटी घेवपाक सांगल्यो. ग्रीन पार्क हॉटेला कडेन तूं राव, एकलो येतलो, ताका 1 लाख रुपया दी आनी तो दिता त्यो फेक नोटी घे म्हूण सर्फराजान मोहम्मदाक फोनावेल्यान सांगिल्लें. सर्फराजान सांगिल्ले प्रमाण मास्क घातिल्लो एकलो ग्रीन पार्का कडेन आयलो आनी ताणें मोहम्मदाक 500 रुपयांच्यो फेक नोटी दिल्यो. ह्या प्रकरणात आतां मेरेन पुलिसांनी 4 जाणांक ताब्यांत घेतल्या. 5वो बंद खणीत आसा, जाल्यार 6वो दुबावीत फरार. पुलीस ताच्या मार्गार. बेळगांव आनी गोंय पुलीस प्रकरणाचो तपास करतात. ಕಡೆ ಬಾಜಾರ್ದು ಒಂದು ಅಂಗಡಿನಲ್ಲಿ ಯಾರೊಬ್ಬರು 500 ರೂಪಾಯಿದು ನೋಟ್ ಕೊಟ್ಟು ಸಾಮಾನು ಪರ್ಚೇಸ್ ಮಾಡೋಕ್ಕೆ ಹೋಗಿದ್ರು. ಆ ಅಂಗಡಿ ಓನರ್ಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಡೌಟ್ ಬಂತು. ಅವರು ನಮ್ಮ ACP ಮಾರ್ಕೆಟ್ ಮತ್ತು ಸಿಬ್ಬಂದಿಯವರಿಗೆ ತಿಳಿಸಿದ್ದಾರೆ. ತಕ್ಷಣವೇ ನಮ್ಮ ಚಾರ್ಲಿ ಮಾರ್ಕೆಟ್ ಶ್ರೀ ಕಾಲಿಮಿರ್ಚಿ ಮತ್ತು ಅವರ ತಂಡ ಈ ಫೇಕ್ ನೋಟ್ ಯಾರು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅಂತ ಅದರ ಬಗ್ಗೆ ಮಾಹಿತಿ ಪತ್ತೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಬಾಜಿ ಮಾರ್ಕೆಟ್ ಫೋರ್ಟ್ ರೋಡಲ್ಲಿ ಅವರು ಒಂದು ಕಾರ್ ಮತ್ತು 4 ಆರೋಪಿಯನ್ನು ಬ್ಯೂರೋ ರಿಪೋರ್ಟ್ ಪ್ರುಡೆಂಟ್.